राजन भैया के अब की बार जीतावे के बा। बीडीसी बनावे के बहू राजन भैया के फिल्मी दुनिया तक पहुँचावे के बा। बीडीसी बनावे के बहू ग्राम पंचायत बनौली नरगा बकवार से जीतावे के बा। बीडीसी बनावे के बहू बनल चाहतारी नरगा गाँव के बीडीसी। राउरी आशीर्वाद चाची बेटा के चाही। राम केवल भैया लगावतार पान हो। गाँव के अब की बढ़ावे के बनाम हो। अब की जीत का झंडा भैया के लहरावे के बा। बीडीसी बनावे के बहू राजन भैया के अब की बार जीतावे के बा। बीडीसी बनावे के बहू राजन प्रजापति से सूर्या भोजपुरी स्टूडियो में गाना गवावे के बा। बीडीसी बनावे के बहू राजन भैया के अब की बार जीतावे के बा। बीडीसी बनावे के बहू सूर्या यादव के राजन के सपोर्ट अब की बार बढ़ावे के बा। बीडीसी बनावे के बहू राजन भैया के अब की बार जीतावे के बा। बीडीसी बनावे के बहू राजन भैया के अब की बार जीतावे के बा। बीडीसी बनावे के बहू।